બિતડા ગામની વાત કરીએ તો બિતડા સર્વોદય ટ્રસ્ટમાં મુંબઈના ડોક્ટર नरेश વાદવાછેલા 40 વર્ષથી हेयर ઇમ્પ્લાન્ટ અને કોસ્મેટિક સર્જરીની રાહત દરે સારવાર કરે છે પ્લાસ્ટિક સર્જરી સાથે શરીરે દાજી જવો માથાના ભાગે તાલ પડવી તેની શ્રેષ્ઠ સારવારનો લાભ બિતડા સર્વોદય ટ્રસ્ટમાં હજારો દર્દીઓ લઈ રહ્યા છે આવો જોઈએ તેનો વિશેષ અહેવાલ સ્ટોરી રિપોર્ટ બાય પરેશ જોશી માંડવી પ્લાસ્ટિક સર્જરી તો કરી છે ઓવર ધ યર્સમાં લાસ્ટ આઠ દસ વર્ષથી કોસ્મેટિક સર્જરી તેમજ હેર ઇનપ્લાન્ટનું સર્જરીનું અહીં આગળ ખૂબ સરસ કામ થઈ રહ્યું છે તો હેર ઇનપ્લાન્ટની અંદર બીજા બધા કરતા હોય એના કરતાં અમારા ડૉક્ટર વાધવા જેવું પ્લાસ્ટિક સર્જન છે એમની ગાઈડન્સ નીચે અને એમની સરાહ નીચે આ કામ અહીં કહ્યું કરવામાં આવે છે અને ખૂબ સારામાં સારા રિઝલ્ટ એ બાબત મળી રહ્યા છે અત્યાર સુધીમાં નહીં નહીં તો બસોથી વધારે પેશન્ટોને એની હેલ્પલાઇન પ્લાન કરી ચૂક્યા હોઈશું અને ખૂબ સારા રિઝલ્ટ છે તો એ બાબત હું ડૉક્ટરને કહીશ કે એમના વિશે વધારે ડિટેલમાં કે સાથે સાથે પ્લાસ્ટિક સર્જરીની અંદર કોઈ પણ જાતની પ્લાસ્ટિક સર્જરી કરવાની હોય તો અહીંયા તો દર મહિને ડૉક્ટર સાહેબનો કેમ્પ હોય છે તો વર્ષની અંદર આઠથી દસ વખતની મેડિકલ પ્લાસ્ટિક સર્જરીની કેમ્પ અહીંયા આયોજન કરી અને જુદા જુદા સર્જરી કરવામાં આવે છે અને તેમ છતાં સાથે સાથે હેર ઇન્પ્લાન્ટનું પણ કામ ચાલુ હોય છે તો ચાલો આપણે ડૉક્ટર વાધવા પાસેથી એનું ડિટેલ જાણીએ જય જીરેન્દ્ર વિજય છેડા ચેરમેન વિદરા સરોદર ટ્રસ્ટ મેં ડોક્ટર નરેશ વાધવા બોમ્બે સે આ હું યુદ્રા સરોદરી ટ્રસ્ટ મેં પિછલે ચાલીસ સે આ રહા હું મેં ઇધર નાઇન્ટીન એટી ફોર મેં મેં પ્લાસ્ટિક સર્જરી બોમ્બે યુનિવર્સિટી કી સેથી और मैं पहली विजिट मैंने 1984 में की उसके बाद अभी तक हर साल मैं रेगुलर आता हूं और अर्थक्वेक के बाद हम हर दो महीने में एक बार इधर आते हैं आके प्लास्टिक सर्जरी करते हैं बच्चे जो क्लेफ्ट लिप क्लेफ्ट पैलेट हाइपोस्पेडियस जले हुए पेशेंट कॉन्ट्रेक्टर्स के ये सब करते हैं पिछले पंद्रह साल से मैंने यहाँ पर लेज़र और कॉस्मेटिक सर्जरी भी इंट्रोड्यूस की और काफ़ी हम लेज़र के स्किन लेजर का भी काम करते हैं डॉक्टर राजीव पाठक स्किन, स्किन स्पेशलिस्ट हैं जो आते हैं इधर वो भी लेज़र का काम करते हैं मेरे साथ और कॉस्मेटिक सर्जरी में हर तरीके का काम ब्रेस्ट इम्प्लांट नोज सर्जरी टमी टक ये सब काम हमने इधर किए हैं अब पिछले आठ साल से हमने हेयर ट्रांसप्लांट इंट्रोड्यूस किया है और हमारे हेयर ट्रांसप्लांट के रिजल्ट पिछले पाँच साल में ऑलमोस्ट हंड्रेड परसेंट है हम पेशेंट को पूरा हंड्रेड परसेंट एश्योर करते हैं कि उनके रिज़ल्ट सौ परसेंट आएंगे और ऐसे रिजल्ट आ रहे हैं हमारे हर महीने में हम कुछ चार या पांच नए पेशेंट करते हैं जिनको दस दिन लग जाते हैं और ये टेक्निक जो है हमारी इसको हम एफ यू ई बोलते हैं और रफली हम लोग एक दिन का कुछ पच्चीस से तीस हज़ार चार्ज करते हैं पेशेंट को जिसमें पंद्रह सौ से दो हज़ार ट्रांसप्लांट लगाते हैं हमको फॉलिकल्स लगाते हैं और ये रिज़ल्ट पेशेंट्स को तीन महीने में आने शुरू हो जाते हैं और तो पूरे पाँच महीने में पूरे का पूरा रिज़ल्ट आ जाता है पेशेंट बहुत खुश है इस टाइम जिनकी शादी नहीं हुई है वो आके हर बार हमको इनवाइट करते हैं कि आइए हमारी शादी में आइए और रिजल्ट्स इतने अच्छे हैं कि उनकी पाँचवें महीने में शादी के पूरे वो तैयार हो जाते हैं और बहुत मज़ा आता है हमको ये देख के और ये पेशेंट्स एक पेशेंट हो जाता है तो तीन तीन चार चार पेशेंट इस साथ में लेके आता है हेयर ट्रांसप्लांट के लिए मैं पेशेंट्स को यही बोलना चाहूँगा कि अगर उनका एक परसेंट भी मूड है करने का तो आके करो रिजल्ट्स बहुत अच्छे हैं अब ये टेक्निक जो है इस टाइम रिजल्ट ऑलमोस्ट सौ परसेंट है आके अपना हेयर ट्रांसप्लांट कराओ अगर आपको कराना चाहते हो इसमें कोई भी कॉम्प्लीकेशंस नहीं है जो लोगों के मन में डर रहता है कि बहुत दर्द होगा कॉम्प्लिकेशन साइड इफेक्ट्स ऐसा कुछ भी नहीं है और रिजल्ट हंड्रेड परसेंट आते हैं महीने को मैं यहाँ पे ग्यारह तारीख को आ जाता हूँ ग्यारह से बीस तक रहता हूँ ऑलमोस्ट दस दिन मेरा काम रहता है अब डिपेंड करता है कितने पेशेंट हैं मेरे पास पर कोशिश रहती है कि दस दिन मैं इधर काम करूँ और हर महीने उनको ऐसी सुविधा दे दूँ तो। मेरा नंबर हम हमेशा पेपर में डालते हैं नंबर है मेरा नाइन एट टू वन टू सेवन फोर सेवन फाइव ज़ीरो ये कभी भी कांटेक्ट कर सकते हैं नहीं तो मेरे व्हाट्सएप पे मेरे को मैसेज भेज सकते हैं